अरे बेशरम, तन्नै कती शर्म ना आई? अरे मन्नै तो न्यू सुणी सै, गाम की बाहण बेटी भी अपणी हो सै, अर या तो घर की कुणब्यां की। देख कैसा इसका एक और मारे। अरे मेरा जी तो ऐसा करे सै, इसका जी काट दूं। अरे इसे उल्टे काम करया करे कमीण, शर्म कोनी आई तन्नै थोड़ी बहुत भी? के करण लाग रह्या सै? इब के मारा काका, पहले सिखांदा इसते लखण, गाम की बाहण बेटी नहीं छेड़्या करे। अरे के सिखाऊं, इन्हें खुद सोचणी चाहिए। के करण लाग रह्या सै? के करण नहीं काका, वो तो तन्नै जाणा दे, इस मारी आगे हैं इज्जत में। ना अगली बार तेरा छोरा इसा काम करे तो जिंदा घर नहीं बड़े। अरे डूब तो तू गया, हैं? अरे बड्डा है तू, कम से कम समझा तो दे। मन्नै के बेरा था ये लक्षण यो करेगा यो। जै आज के पाछे इस घर तै बाहर पां टेक दिया ना इसे कामां ताईं, तो खैर नहीं है। या तेरी पहली अर आखरी गलती है, समझ गया? और समझाया जाण लाग रह्या है तू। और बेटा, इसकी ओड़ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। आगे है ना, कोई सा काम कर दे ना, म्हारे तै बिना बूझे, बेशक बोटे बोटे कर दियो, इसे छोरे की हमने जरूरत भी कोन्या। अरे वो तो काकी मन्नै इब कह्यो देख लिया, ना हम ना देखदे तो बेरा ना कितने और छेड़ेगा नुए। काकी, ये बार तो ये बच के आ गया, अगली बार उल्टा ना आण देंगे। दिखे या कुहाड़ी, इस बार इसकी नाड़ पे पाओगी, ये बार तो म्हारे हाथां में है। भाई, हाथ जोड़ां हाँ, गलती होगी, कोई बात नहीं, थमने घर ना आके म्हारे तै बताई सै, या भी थारी बहुत बड़ी बात मानां हम। अरे गलती तो इसकी सै सारी, यो कोई बालक कोनी, दूध पींदा बच्चा कोनी, अर के करण लाग रह्या सै? फेर ध्यान दे, ध्यान दे जब तक। ध्यान दे। अच्छा, इसने के अक्षर पढ़ाऊं के? यो कोड बड़ा मेरे तै ऊपर नै जाण हो रह्या। बेटी नै समझाया करे उसकी माँ, अर बेटे नै समझाया करे बाप। अरे समझाया करे बाप मानूं सूं, फेर सारा काम बिगाड़ रख्या तन्नै। इसका मारण चलदा ने ना, मेरे छोरे के ना मारे, किते लिकड़ जाएगा, किमी हो जाएगा, हैं? इसने गोदी में राख ले, पल्लू गेल ना लकोई राख दी। अरे इसतै अच्छी तो सुरा किते लिकड़ जा, मर जा, तो अच्छा। काका, तेरे पे समझाया आंदा हो तो समझा ले, ईब के तो हम जावां हाँ। ना बता दी, अगली बार देख लिए, बर्दाश्त की बात नहीं हो लिया। ठीक सै बेटा, समझावांगे। अर जै आगल का यो गलती करदा पा जा ना, तो उरै आण की कोई जरूरत कोनी, ची मार के काट के दाब दियो इसने। काका, हम आवां ही कोनी, वही काम कर देंगे इसका। ठीक सै बेटा, इब तो जाओ तमी। ठीक सै काका। के कह दूं? छोरा ने। अमीर न जमा इज्जत का ख्याल कोनी। अरे, गाम में नू म्हारी माटी छितवाओगा के? माँ, नू म्हारी पार्क में पड़े, इसका कोई इलाज देख लो। के तो इन्हें किते बाहर ना काढ़ दो नौकरी धंधा पे, नहीं तो पार पड़ेगी। भीतर चल्या जा, और क्यों खड़्या सै? जा, मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जा, ना मारी करूंगा चीत है। गाम में कोई बोलणिया कोन था, अर आज इसने इज्जत तरवा दी सारी। कमीण, कती शर्म नहीं आंदी। के करण लाग रह्या, तेरे बाप की भी कोई इज्जत सै गाम में? ए मुच्छां के तां मारणे छोड़ दे, यो खंडवा बांधणा छोड़ दे। अरे छोटे छोटे बालक आके तेरे घरां बेइज्जती करके गए हैं। न्यू सोच, जो उनके बाप आंते तो कै मण बीघा कटाया आड़े। तो ये तेरा लाल की करतूत सै, न्यू कहा करे के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा, यो अपने घर में बुरा जाम गया। बाबू। तोड़ दिए गोडे अपने तो भाई। मैं तो या सोचूं हूँ, अपने गुड़गांव ताड़ दो किते। नौकरी धंधा। के हो जाएगा भाई गुड़गांव में? फेर भी मार ले है। दूसरा दिन फेर बेरे ले आवेगा यो, दूसरे दिन फेर उलाहने ले आवेगा। दादा कोई बेरा कोनी आवे, सीधा थाना में बैठा पाओगा। हाँ। सारे दे ही देंगे तोड़े, बता छोरा ठीक कैसे, उड़े काम धंधा करेगा ना, इन्हें फुर्सत कोनी मिले, सारे दिन तक कमाओगा, रात में पड़ के सो जाएगा। तेरी इमरा ने तो यो बिगाड़ दिया, अरे भी उसकी इमरा ले से। हाँ, पक्का लाग जाएगी। नहीं, इन कुछ तेरी माँ कोनी भाई काम की, या सारा काम ना या डोबा सै। बाबू, घणी ही माँ की भी गलती कोनी, हमने भी कदे किमे ना कही मारता है। अरे कहूँ के भाई, बराबर के छोरे हो जाए ना, जिद के कहना सै, अरे उन्हें खुद सोचनी चाहिए। आज जितनी शर्म आई ना भाई, बस न्यू सोच ले, आंख मिला मिला बात तो हुई है, बाकी है ना कती जी तोड़ दिया छोरे ने। राम की सूं, जीण का जी जा तो किमे ना करता। माँ। जिसका इसी औलाद हो जाए ना, तू सो उसने। अरे काम में इच्छा करया सै। अरे वो छोटी मोटी बात कोनी आ। अरे बेटी बाण घर की किसे की इज्जत हो सै, हैं? तड़का अपने बाण बेटी और को छेड़े तो आप इन किसा के लाग गए? इज्जत तो अपनी भी सब। फिर? अरे अपनी कौन के वा बेटी? है अपनी मानना तो। फिर? मानना तो किसी, पर घर कौन बेगी, ये के होया करे? फिर डाल का कुबीज तो कोनी मानना ने। ना, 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 बाबू, मैं तो चाहूँ, ब्याह कर दे, पांडा छूटे, आप समझ जाएगा, ये दक्कल लग गई ने। माँ, माँ। कित गई है? ए माँ। कित जा रही थी तू? मैं ऊपर तो देखूं। मैं सारे भीतर का देख आई। यो बाहर ने क्यों रहा था? भाई मानू कत्ती लोग आवेंगे, हाथ से कुहाड़ी लेके आया, कल ने के बेरा गली में मिल गया, बाहर ने मिल गया तो मार भी दे। क्यों करा इसे काम? और नाश तो तेरे बाप का जा रहा है। जब तेरा ब्याह करया ना, जब कही थी मन्नै, मखा एक छोरी और देख दे, अर इन्नै गाड़ दे दोनों नै इकट्ठे। ना, इब्बा के ब्याहण जोगा हो गया। तो माँ, मैं तो मेरा बाप के एक ए थी, दूसरी कड़े तै लेके देवां? हाँ, तू एक ए थी, या ही तो दिक्कत होगी। दो होती ना, तो दोनुआं नै लियाऊं ए अर गाड़ द्यूं ए इसनै। इन्नै जब बेरा पट्टै अक दाल चीनी का के भा लाग्या करै। माँ, इब कोनी हो सकता ऐसा कुछ, ठीक है? बाकी रिश्ता तो करना पड़ेगा किते ना किते। बेबे, रिश्ता करो तो कर दियो, ठीक है? अर बेबे, तू देख लिए किते, जब तेरी रिश्तेदारियां में बात बनती हो ना, जै इब कने इस छोरे नै इसा कर्म कांड करया सै, तो म्हारे घर तै कोई ना आण दे इसनै, उड़ै काटेंगे इसनै, इसके बोटे बोटे खिंडा देंगे। माँ, वो ही तो कहूँ ना, म्हारै जो छोरी है, वा घणी पढ़ी लिखी है, इतनी पढ़ी लिखी देवर कै देंगे क्यूकर, मेरे तो न्यू समझ में कोनी आती। बात तो मैं कर लूंगी। देख ले बेबे, कित बनती हो तो बात, वा घणी पढ़ी लिखी है, तो और किते देख ले, तेरी बुआ कै, फुफ्फियां कै, और तो इस कुत्ते में किमे भी ऐब कोन्या, बस यो ऐसा है, अर यो खोटा सै। सब में खराब ऐब यो है। हाँ, बस तो फिर मन मेरी आज कति शर्म तै नाड़ तले नै होगी। भाइयां की सूं बेबे, कति आज तो आंख मिलाण जोगी नहीं रही। अर इब के मुंह लेकर गाल में लिकड़ूं, उसकी माँ नै नहीं बतावेंगे वो बालक, हैं? अब फलाने के छोरे नै यो काम कर दिया, वो लुगाई मेरी क्यूकर बता रहेंगी? तू बता। वो ना माँ, देवर नै जो करे उसमें थारी गलती थोड़ी ना किमे। अरे गाम की बाण बेटी भी अपनी हो, रुपया दे दे आवै है दुनिया, जो ससुराड़ में हो तो किते, ठीक है? अर यो अपने गाल की कह्या करैं, जिसकी उतर जाए लोई के करेगा कोई भी, न्यू ही कोनी बेरा गाम की छोरी के लागै, गाल की छोरी के लागै, के बताऊं? इसकी ना उतरी बेबे, म्हारी जागी या, जात बिरान म्हारी होनी है, और किम्मे ना। अरे छोरी होती तो दाग लग गए। छोरी होती तो ब्याह तो देवां, मलंग हो गया। ताई, ताई। ए, आरजू, आजा। राम राम ताई। राम राम। कद आई बेटी? बस आज ही आई हूँ, सीधी थारे धोरै आई हूँ मैं। ठीक तो सै ना? बस ठीक सै, फिर भी वा बात सै, कुछ जरूरी काम आई हूँ। आजा बैठ, चा पीवांगे ताई बेटी, अर बैठ के बतलावांगे। फुर्सत तै बैठूंगी, पहले जिस काम खातर आई हूँ, एक बार वे दो बात तो कर ल्यूँ थारे गेल्या। आजा फिर। मैं सुनीता का रिश्ता खातर आई हूँ ताई, मेरा छोटा देवर है, उसके खातर। सोहणा है, लांबा ठाडा है, पढ़्या लिख्या है खूब। फिर वा बात सही, बहू तो चाहिए ही। मेरी सासू का कहणा न्यू है, मेरी सासू न्यू कहवै कि जिस घर में तै तू आ रही है ना, मन्नै तो उसी ए छोरी चाहिए जिसी तू है, सेम। ये मेरे तै न्यू बोली, तेरी बाहण ल्या दे, तो मन्नै तो भाई आस पड़ोस में सारे किते बाहण सुनीता ए लागी, और तो मन्नै कोई दिखी कोन्या। ए, वा बात तो तेरी ठीक सै बेटी, पर अपणा तो सुनीता पढ़ै है, इब कोर्स करण लाग रही, अर इब ब्याह की तो तसल्ली सी कोनी बैठ रही, इब सलाह कोनी ब्याह करण की। ताई। आजा बैठांगे। बैठ जावांगे। सलाह की तो बात इसी है, अगर बढ़िया रिश्ता आता हो तो सलाह कर लेणी चाहिए ना। इब देखो सुनीता पढ़ै है, कोर्स करै, म्हारै के दिक्कत होती? किमे भी दिक्कत कोनी, क्योंकि घर का काम करण नै तो मैं सूं ए। ए बेटी। हाँ। तन्नै बताऊं के, रिश्ता तो कर द्यां, अर फिर उसकी तमन्ना और सै कि मैं कुछ बनूं, अपने पैरां पर खड़ी हूँ। हाँ, तो वा बन जाएगी ना। अर ब्याह करया पाछै एक बात की सौ बात हो ज्या सै। के तो सासू कह दे, के जिठानी कह दे, आज तो तू राजी हो सै कि मैं रिश्ता मांगण आई सूं। तड़कै वा तेरी भाण कोनी रह, बरोबर का गुस्सा हो जाएगा, तेरी दुरानी हो जाएगी वा। अर फिर बरोबर में थम काम मांगोगी। देखो ताई, वो बाद की बात है, लेकिन इब मैं थारे तै यो वादा करूँ ना कि उसनै आगे कोई दिक्कत कोनी आओगी। अर पढ़ाई की तो मेरे तै कही थी उननै, मैं तो खुद कोन्या पढ़ी, तो के सुनीता नै रोकेंगे? एक पिंजरे में दो शेर, एक म्यान में दो तलवार, अर एक घर में दो दुरानी जिठानी, कदे ना खटाया करै। अगर दुरानी जिठानी एक दूसरे नै भाण मानते हो ना, तो खूब खटा जा। अर मैं तो या बात जब मानूं, अगर मेरी सासू के साथ नहीं बनती हो तो, जब म्हारी कती एक बात रहे तो के सुनीता की कोनी रहेगी? इबे तू एकली सै, जब तेरी सासू की बन रही है। तो इसका मतलब तो आप मन्नै साफ साफ न्यू कहणा चाहो हो कि मेरी और सुनीता की बणे कोन्या। मैं खोटी लागूं के वा खोटी लागै है? ए, मन्नै बेरा सै तम कट्ठी पढ़्या करती जिब भी लड़दी जांदी, लड़दी जांदी। वे तो ताई बालक बचपन की बात सै, ठीक सै। इब तो वा बात सै, रिश्ता करणा है। मेरी सासू नै तो या बात कह के और भेजी, न्यू बोली, अगर तेरे तै नहीं मानना तो मैं आ जाऊंगी और तेरा ससुरा नै ले आऊंगी। ए बेटी, इसी ए तेरी सासू आगी, इसी ए तू आगी, मन्नै न्यू फर्क कोनी, पर मैं न्यू चाहूँ सूं अक मेरी बेटी जितनी पढ़े उतनी पढ़ाणी चाहिए, बस और किमे ना। आप पढ़ण की कहो, मैं तो न्यू कहूँ, अगर सुनीता नौकरी भी लाग जाएगी ना ताई, तो भी म्हारा बहुत खुशी है। बस एक बार रिश्ता की हाँ भर दो थम। मतलब तू मानना कोनी रिश्ता की हाँ करवा? कोनी ना, मैं मन बना के आ रही हूँ पूरा। ले बेटी, तू ना माने तो चाहे काला हो, चाहे भूरा हो, चाहे काणा हो, चाहे खोड़ा हो, तेरा देवर हमने पसंद सै। मेरा देवर हजारां में एक सै, ठीक है? मैं कोई शिकायत कोनी आवे। कि तेरा देवर लाख्यां में एक हो, बगड़ में सारी लुगाई इकट्ठी होके न्यू कहवे कि बटेऊ सै तो सुनीता का ही सै। इतना ऊंचा है, थमने पाटड़ा धरण की जरूरत कोनी है। मन्ने बेरा सै, ब्याह में देख्या था वो। हाँ, तो नीचा कोनी। तारीख आ रही थी उसका। हाँ। मेरी बेटी के मेहंदी वाले हाथ के सोहने लागे, तो इसी सुथरी लागे, चांद भी फीका लागे मेरी लाडो आगे। माँ, तन्ने यो के कर दिया? थोड़ी बहुत तो तू सोचदी, अक मैं के करण लाग रही हूँ। अगर मेरा बाबू जिंदा हुंदा, तो भी आज यो दिन देखणा पड़ता के मन्ने? बेटी, यो फैसला जो लिया ना, मैंने सोच समझ के लिया है। देण लेण तो मेरे किमे सै कोनी, तन्ने पढ़ाऊं लिखाऊं, मेरी तो सारी जिंदगी की पूंजी तू है। तो माँ, यो फैसला कोनी, यो समझौता करया तन्ने। अर समझौता करेड़ा ना इंसान ने दुखी करया करे। तन्ने नू बेरा कि मेरी बेटी पढ़ण लाग रही है, पढ़ लिख के तेरा ही नाम रोशन करूँ अर ना अपणे पैरां पर खड़ी हो जाऊँ। अर बेटी, ऐसे तो बोल, बाहर ना रिश्तेदार बैठे। फिर बैठे रहेंगे माँ, उनने के बेरा कोनी। के कहण लाग रही है? तेरी सासू इतनी भली लुगाई सै, कांड्यां में समाण आली, अर जितनी तू पढ़ेगी ना, उतनी पढ़ावेगी। तेरा यो वकीलनी का कोर्स है ना, पूरा करवा देगी। आज ये कहण लाग रहे माँ, उड़े जाए पाछे कोई ना पढ़ावे, सबने काम प्यारा लागे कि काम कर घर का बस। फिर इसी तो मेरी बेटी कमजोर भी कोनी, उरे भी मन्ने सुत्ती ने छोड़ गई अर सारा काम कर गई। तू जा है ना अपना पढ़न, थोड़ा भी होए काम करिए, अर इसा काम करिए, सब कामां ने जीत ले। कोई तन्ने न्यू ना कहवे के शिक्षा अच्छी ना मिली, संस्कार अच्छे ना मिले। माँ, मायके में बेटी आजाद रहा करे, सासरे में जाके तो बंदिश में आ जा है। जे कितना ही काम कर लूंगी, फिर भी नू कहवेंगे, अक एक आधा काम छोड़ गई। बहू तो बहू हो, अरे बेटी बेटी हो है माँ। बेटी जे अपनी सासू ने माँ समझे ना, तो ये वृद्धाश्रम जो बन रहे हैं ना, वो कदे भी ना बने। अर तू, मेरे तसल्ली है, ऐसा कोई काम ना करेगी जिसते कोई मन्ने उलाहना देवे, अक तेरी बेटी ने यो कसूर कर दिया। इन बातां तो छोड़ माँ, तन्ने यो कौन सा ब्याह रचा दिया? अड़ै मांग भरवा दी, चूड़े पहरा दिए, रात ने या मेहंदी लगवा दी, यो ही ब्याह के? इसे ने ब्याह कह्या करें के? बेटी, और के देऊं तन्ने? मन्ने दहेज में पढ़ाई देणी है तेरे तई, और किमे ना है मेरे धोरै लेण देण में। जो कमाई थी। या भी बीच में छुटण लाग रही है माँ, या भी ढंग ते ना होती दिखा मन्ने तो। तू चिंता ना करे, आरजू ने सारी हाँ भरी सै, अर दूर कोनी वा, इस्से गाम की सै, तेरे काका की सै वा, अर कट्ठी पढ़ी सो तम। किसी ने रिश्ता करवाणा हो ना माँ, तो सौ झूठ बोल्या करे, कोई सच्चाई ना बताया करे, ताकि उसके घर में के चल रहा है, किसा छोरा है, के ना है। बेटी, तू जाके देख के आई है माँ? तन्ने आरजू को भरोसा कोनी? भरोसा अपने पर ही कोनी माँ, वा तो फिर भी पराई है। तू चिंता ना करे, मेरे कोई कोनी आगे पाछे। इब तो सुथरा रिश्ता आया है, अर जे तड़के और कोई बैली सैली मिल गया तो? इब तो न्यू है, आरजू ने कह तो देंगे तड़के किमे किमे होगी तो। या तो बात समझाऊं माँ, आज तन्ने भरोसा हो रहा है इन पे, अर काल ने किमे ऊंच नीच होगी फिर, अर न्यू कहा ना मैं एकली हूँ। हाँ, मैं या ही बात समझाणा चाहूँ हूँ, सर पर बाप कोन्या, भाई कोन्या, जो पीछे जाके संभाल लेंगे। वो कहा करे ना, लुगाई का खूंटा मजबूत होवे ना, तो सब कुछ सही होया करे। जब तू सही है ना, तो मैं 100 मण की सूं बेटी, और जब तू कसूर करेगी ना, तो मैं रेत की मुट्ठी के बराबर हूँ। बेटी माँ बाप का गुरूर हो है, तू मेरा गुरूर सै, और यो टूटण ना दिए, बस मैं यो ही कहूँ सूं। हाथ ना जोड़ां माँ, मैं कोई इसी गलती ना करूँ जो तन्ने नीचा देखणा पड़े। बस तो बेटी। पर या बात देख लिए, काल ने उनकी तरफ तै कोई गलती होगी ना, फिर मैं ना बख्शूं फिर। चिंता ना करे, सारे काम सही होंगे। अर माँ बाप जन्म देण का हो सै, कर्म का साथी ना हो। ये मन्ने के न्यू बेरा था, अक मेरा एक छोरी सै, अर मन्ने न्यू दुख पा के पालनी पड़ेगी। आगे का किसे का ना बेरा पटदा। आ जा तू, मैं चा सूं प्याऊं सूं, सोच ना करे। ले माँ, ठीक काम हो गया होगा। और रे, खूब बढ़िया। और के, तेरी माँ ने भी आराम मिल जाएगा, दो दो बहू होगी। मिल रहा था आराम तो बता, या के काम ना करया करती? ना, काम तो करे थी, दो जणी होगी, इब राम के नाम लिए काम करेंगे। अरे पी लेण दे, कोना डूबा आवे। नहीं पीण दे मैं। आ जाओ तो सुक्का पाणी ना पीण दे, आ जाओ। पहला सीधा पां धर ले बेटी। ये तो माँ और सीधा धर ले बेटी, यो धर ले। यो। धर दिया था माई। कोई बात ना। पायां तै क्या होता है? ये आजकल आली सी आवे माँ, कोनी ना ओला सीधा कर देना। भाभी देख लो, आजकल ए बेबे, लेफ्ट राइट तो मन्नै करणा कोनी आंदा है। वो है ना। और ये आपने आजकल आली। सिखा देगी तेरी माँ। ना रे, फर्क तो होए है, एक एक दिन का फर्क हुआ है। ठीक सै भाई, मैं तो बैठा हूँ बैठक में। हाँ, बैठ जा। सही काम हो गया ना माँ। आरजू। हाँ। लहंगा चुन्नी भेजे थे हमने, ये के पहर कै आई है यार? माँ, मन्ने थारे ते एक बात कही थी कि छोरी तो है, लेकिन अपनी औकात तै बाहर है, क्योंकि ज्यादा पढ़ी लिखी है। अर माँ, घणी पढ़ी लिखी तो इसी आवेंगी, कौन लहंगे चुन्नी पहरे है? और बात तो जब बिगड़ गई, जब इसने नू कही कि मन्ने तो लाल रंग का लहंगा पहनना है कोनी, ये तो न्यूड कलर मांगे हैं, इन्नू तो अपने के फीके कलर चल्या करें। इससे अच्छा तो फिर ये ठीक सै गाड़ी में बैठ के आणा। वो देख। बात देखण की कोन्या, बात न्यू होया करे कि नई नई बहू आवे तो लहंगा चुन्नी पहर के आया करे। और देखण की बात सुन, और देखिए डोली पे क्यूकर मोधी पड़ी है। माँ, लोगां का काम देखण का, ते बात बनाण का, बनाई जांगे, के दिक्कत होगी? अपना बहू आ गई। बहू गई या, जो बेइज्जती पहले होवे थी, उससे तो कम से कम बच जाओगे। हाँ। बहू चाहे जींस पहरो, चाहे सूट माँ, आजकल की सब पहरे हैं। किमे बड़ी बात कोना होती। भड़क ले, ये भड़क लेगी ना, तो और दिमाग खराब होगा तेरा, ठीक सै? तो अपना घर अपना छूट, अपना आप संभाल लेगी बहू, ठीक? हाँ। ये बाल अभी तो इनकी मारी जा। पकड़ इसने। के है यो? हैं? उड़ै तो मैं न्यू कोनी बोल्या, बाकी मैं बात कोनी, सारी रिश्तेदारी इकट्ठी हो रही है, अरे जात उतर जाएगी। मेरी माँ ऊपर ले मन्नै तै हंसे थी, वा राजी कोनी हो रही थी, ऊपर तले तन्नै देखे थी ना, उसका जी सुक्या जा था। अरे एक बात और बता, हम सारी चीज ले गए थे ना, लहंगा चुन्नी ले गए, टूम ले गए, हाँ सारी चीज। पहरण में तो के जोरा था, थारे घर तो ना लाग रहा था, मेरे घर तो लाग रहा था। फिर या बात आराम तै भी तो बता सको ना। और थारी जानकारी खातर मैं बता दूं, मन्नै ये लहंगा चुन्नी, साड़ी, सूट बिल्कुल भी पसंद कोना। मैं यही ड्रेस रखूंगी। आई बात समझ में? नहीं, ये चीज पसंद ना थी तो पहले भी बता सके थी म्हारे तै, ठीक है? और फिर तन्ने ये चीज पसंद क्यों, ब्याह भी पसंद ना होगा, फिर क्यां खातर करया है ब्याह? मेरी माँ की खुशी खातर करया है, तो ना कि मेरी खुशी खातर। तन्ने तो तेरी माँ की खुशी दिखगी, फिर म्हारी जिंदगी में क्यों गम भरण आगी? म्हारा यो पहनावा कोनी, ना यो कल्चर है, ठीक है? गाम है यो, गाम के तरीके तै रहना पड़ेगा। ओढ़ पहर के सुथरी ढाल, न्यू नहीं तू फैशन की दादी बनी रहेगी। बात इसी है जी, ना तो मैं दादी बनती और ना मैं माँ बनती, मैं इस घर की बहू हूँ और बहू बन के रहूंगी। बहू है? हाँ, जब इन कपड़ां में के दिक्कत है इनमें? दिक्कत है इन कपड़ां में। अरे एक बात और, मैं तेरे पै चिल्लाण लाग रहा, ना तो तेरे कोए चेहरा का रंग बदलदा, ना कुछ और, ना कोई मैं, तो तू न्यू की न्यू खड़ी है, तन्ने कोई मतलब है कोनी कि अगला के बोलण लाग रहा है, के नहीं। अगर आप भी गुस्सा हो रहे हो, अगर मैं भी गुस्से में हो जाऊंगी तो लड़ाई होगी ना। एक इंसान ना हमेशा शांत रहना चाहिए। अर वैसे भी मैं वकालत करूँ हूँ, म्हारे तो यही पढ़ाई सिखाई जावे है कि आपने कति नॉर्मल रहना है, अगला इंसान चाहे कितना ही छोह में क्यों ना हो। मन्ने कोनी बेरा तन्ने किस चीज की पढ़ाई कर राखी, क्यों कर राखी, के तेरे तै सिखा रखा है। बस मैं यो कहना चाहूँ, तेरे पै साड़ी नहीं पहरी जा है तो तू सूट पहर ले, पर थोड़ा हाँ ठीक तै, ढंग तै। इस घर में सारे आओ जाओ, हर सारे घर में रह हैं, बड़े न बूढ़े न छोटे न बड़े। चलो कोई बात कोनी, मैं देख लूंगी एक बार। अगर साड़ी पसंद आई तो मैं साड़ी बांध लिया करूंगी, नहीं तो सूट देख लूंगी। अगर दोनों चीज नहीं पसंद आई तो मैं इन्हीं कपड़ां में रहूंगी। लड़ाई करण का कोई फायदा कोनी। लड़ाई में, लड़ाई करण खातर कोनी आ रहा, और ना लड़ाई करण खातर तेरे तै ब्याह करया कि मैं तेरे के लिए रोज घुळ्या करूंगा। मैं जो बात सै ना वा रखी तेरे आगे कि तू यो काम कर, तन्ने कोई चाखी में पीसदा कोनी या फिर जेल में बंद कोनी करदा, एक पहनावा के ऊपर है ये। तू इस घर देख, इस घर की छोरी ने, गांव की छोरी ने, जो तू ये पहनावा करे है। चलो ठीक है, मैं सोच लूंगी। सोच ली नहीं, दाऊं सोच ली इस बात ने। पहला ही दिन यो खाड़ा हो गया, तो आगे देखो कि क्या होगा। माँ तो नू कहवै थी, "तू शांत रहिए, तू लड़ाई मत करिए, तू बोलिए मत।" के करूँ मैं? आज पहला दिन ढंग से कहना, घर में, घर प्रवेश ना करया है, घर ना देख्या मन्ने किसा घर है। पहले ये बात सुणन ने मिल गई, आगे देखो कि क्या होगा। मौसम में तमाकू भी सील ज्यादा है। सब के सील लगा। के हो गया? तमाकू, तमाकू नहीं। तू किस तरह चिंगर रही सै, भाजी आण लाग रही। और के करूं? अरे बहू ल्याण की कही थी। हाँ, तो फिर बहू आई सै? न्यू। न्यू? इसी। इसी के हो गया? जिसनै ओढ़ण का, पहरण का, बैठण का, हैं? किम्मे भी तरीका कोन्या। तू न्यू बता नै, न्यू तो कही थी मेरे ताई, अक अच्छी पढ़ लिख रही है, फिर इसका मतलब यो ना होता अक संस्कारां की इसी तिसी करके आवै। अरे तो बाळक सै, तू सिखा दे किमे लखण। अर फिर एक बात और, जिब तो तेरै तावळ लाग्गी, अक छोरे नै खड़े पां इब्बे ब्याह। हाँ भाई, खड़े पां ब्याहांगे ना, तो इसी आवैंगी। अच्छा, खड़े पां का मतलब के हो है? किमे देखा भाळी थोड़ा बहुत करणा चाहिए आदमी नै, हैं? या बहू तो कह तो दी, पर इस बहू नै भी माड़ा न्यू ना आया। अक ले भाई आवेगी इस घर में किस तरियां रहणा, किस तरियां, न्यू तो बताया आवे है। हाँ तो तन्नै तावळ करी ना, तेरे तो न्यू मिली हथेली पे सरसों मरी होणी चाहिए। मेरा बेटा तो तड़के ब्याहणा चाहिए। के करूं तै? इतने रिश्ता करां, 12-6 महीने हुए। तेरे छोरे हांडैं कर्म कांड करते, इन्नै बचाऊं के ना बचाऊं? अरे तो न्यू ब्याह था, अक इसके सर पर बोझ पड़ेगा, यो सुधर जाएगा। इब तू, तेरी नई रामायण शुरू होगी। बोझ गेरै है यो। तो ये तो बोझ बधा और दिया। बेरा कोनी, तू को बण में नै को सण में नै। ये ना ब्याह था, जिब तो न्यू बोली बिगड़े से ब्याह दे, यो सुधर जाएगा। ये ब्याह दिया, तो तेरै बहू वाली आंट होगी। पहले तो एक नै भुगतूं थी, अर इब दो दो भुगतणे पड़ेंगे। मेरी तो सारी जिंदगी न्यू हो जागी ऊँट में टीला ठांती। जिंदगी कोन जा स्याणी, समझदारी तै काम लिया करैं सैं। अरे उसनै, तन्नै तो लखण सै सारी चीजां का, उसनै सिखा दे वो लखण, तेरा किमे चल्या जागा, अक तेरै रपिये लागैं सैं। बस यो ए काम रह गया मन्नै, सारी जिंदगी सिखाण में जाएगी। अरे मन्नै तो बेरा ना के के सोची थी, अक सासू बणूंगी, निश्चिंत हो जाऊंगी, 2 मिनट भजन करूंगी, भगती करूंगी, मेरी तो सारी माटी में रला दी। इब आगे आस भी कोन्या, सा मेरा छोरा बच रहा है, अक और ल्याऊंगी संस्कारी कोए। स्याणी, मेरी बात सुण, तू सासू बणन की तो टाल रहण दे, माँ बण, अर इन्नै बेटी बणा, अर सुथरे सुथरे लक्षण सिखा। फिर इनकी माँ नै के करया होगा तो, हैं? उन्नै फरलो मारी है। रे सब एक से कोनी होंदे, पांचू आंगली बराबर कोनी होंदे। उन्नै ना सिखा तो तू तो सिखा सकै सै, तू तो एक माँ सै। पांचू आंगली बराबर कोन्या होंदी, बराबर कर तो सकां हां, न्यू कर ले, देख। हाँ, न्यू कर ले, न्यू तो गंडासा में दे दे, पांचू एक सार हो जाएंगी। आडी बात नहीं करया करैं सैं, जो बात बताण लाग रहा सूं ना, उस बात पर ध्यान दे। दे रख्या है ध्यान, अपणा तो माठा रह है ठणक, अपणा समझ में ना आंता किम्मे। मन्नै तो बस वो जंसाली बहू दिखै है, और किम्मे नहीं दे। अरे वो दूसरी नै देख ले, वा भी तो साड़ी में रहती होगी, सुथरी लागै। अब के तो इसका मैं मुंह दिखाई घलवाऊं, के मैं पड़ोसणां नै बुलाऊं? हाँ तो ये बात तो समझा दे, कदे इसनै देख, या किस तरह रहण लाग रही धोती बांध के नै। बेटी तू भी न्यूए बांध्या कर, सुथरी ढाल रहा कर, बढ़िया घर की सै, सुथरी लागेगी। ये बात तो समझा सकै। अरे मेरी आप मार दी। उन्हें बोड़िया नै बताऊंगा जाके ना। नहीं, मेरी आप मार दी जब मैं कित लुकूंगी, हैं? अगली मेरे स्यामी बोल पड़ी, मेरी क्या इज्जत रह जाएगी? अरे कोनी बोलै, इज्जत है, प्यार तै समझाओगी ना। इतनी साई धाई बिराणे बाळक की नहीं भरया करते, अपणे बाळक तै काबू में कोन्या, दूसरे की तू इतनी बड्डी गारंटी लेंता फिरै है। मत ले। अच्छा, तू ना मानिए, तै दो डंग आगे चल। और फिर तन्नै है ना, जै इसी बनाणी सै ना, तो तू छोरे तै बतला ले, उन्हें कह दे, भाई उसकी मान ले तो, के बेरा म्हारी ना मानना, छोरे की मान ले। हाँ, तो या बात कह ना तू, ले छोरे नै तो मैं आज समझा दूंगा। तो तेरे मुंह तै कोना लिकड़ै के ये बात? कोना लिकड़ै के? अरे तू समझावै ना, अर छोरा समझावै, उसमें रात दिन का फर्क सै। छोरा तो आप बाळक सै, उसमें बुद्धि सै के? वो बुद्धि हो तो आडे काम करे कोनी। अरे बाळक सै वो, वो बाहर नै कर्म कांड करके आण लाग रहा, वो बाळक सै। अरे तो बुद्धि कोनी उसमें, दिमाग कोनी। मेरा तो न्यू हो रहा है, उस दिन वो छोरा उसनै गंडासी तै काटी जाए ना, तो ठीक रहो है, या दूसरी आफत तै मोल ना लेणी पड़ै है। मैं न्यू कहूं सूं सारी बातां छोड़ दे और दिमाग ठंडा करके नै और बहुआं नै समझा। इसा ए रहेगा मेरा तो। तेरे पर समझाया जानता हो तो समझा दे। मैं न्यू कहूं सूं रेल के इंजन की ढाल लाल होई रह सै, कद्दे भी देख ले। न्यू कोनी आराम तै प्यार तै बात कर ल्यूं, आ किस्से तै बेरा कोनी के बढ़ रहा सै। ब्याह दिया, थ्या दिया, तो भी जी ना रासा। मेरा और टेंशन कर ज्या सै बिना काम, होक्का पीण लाग रहा था आराम तै बैठा बैठा। ए! जाऊं थी माँ मैं। जावै थी ना, ते लत्यां नै बदल ले। ठीक है, भतेरा हो लिया है। आड़े ये कोना चाले जो तू पहर रही है। माँ, इन कपड़ां में के दिक्कत है? अरे ये कपड़े पहरूं हूँ, ये तो पहले दिन खोल दी थी, मेरी माँ ने बताई ना आप तै। दिक्कत मैं बताऊं? ठाइए हाथ, के है यो? या दिक्कत सै, कड़े ना ठाओगी ना थाने। तो माँ, मन्ने के ऊपर हाथ ठाणे हैं? क्यों? इसे काम कराए क्यों जिसमें दिक्कत आवे शरीर में? शरीर क्यां ताईं दिया जा, भगवान क्यां ताईं दे है? ढक कर राखण ताईं, नुमाइश कोना होती। तो माँ, ढक के राख रही हूँ। और दूसरी बात मेरी सुणे, ब्याही तू आ रही है, तेरी माँ नहीं। जब तेरी माँ में संस्कार होते ना, तो वा पहले ही भर दे अपनी बेटी में। बेटी, पीहर में कुछ होया करे और सासरे में ससरिया के हिसाब से रहना चाहिए। तू एकली कोन्या। तो माँ, ठीक है, पहले ही दिन बता दी थी मेरी माँ ने। एकली बहू कोन्या, बता दी थी तब भी मैं बताऊं। तो मेरी माँ तै बात करो। तेरी माँ तै के बात करूं? के बात करूं तेरी माँ तै? तेरी माँ तै बात कर, तेरी माँ तै बात कर तू, तेरे तै बात करूंगी मैं, समझ गई? या कोई बात कोनी होती माँ। या बात सै। अर आज तै पाछे इन लतड़्यां में गेट तै बाहर पां ना धर दिए। माणस अर माणस की बीज हो ना, तब भीतर चली जा, आख्या है तो समझ जाइए, ना तो है ना, बेरा कोनी के हो जाएगा। बस मन्ने या चीज पसंद कोना, किम्मे खा, कोडा पर उठ। तो वा कपड़े तो माँ मन्ने पसंद कोना। ना पसंद है ना, फिर दो राह दिखेंगे। इसे लत्यां में तो मेरे घर ना रहण दूं, क्योंकि मेरे दूसरी बहू भी है। तेरा परछावां उस पर पड़ गया तो मैं कित जाऊंगी, हैं? एक ना तो बदलना पड़ेगा, कै तू बदलेगी अर कै मैं बदलूंगी। देख, मेरा तो बाल भी नहीं बदल्या करता, मैं तो जिसी सूं शुरू तै इसी रहूंगी। इब तू देख ले, तन्ने के करणा है, इस छोरे का रहणा है अक जाणा है, वो तू देख। कोई बात कोनी माँ, थारी बातां का भी जवाब दूंगी मैं, और कोई ना कोई तो समाधान होगा ही। और जो ये हरकत करण लाग रहे हो ना, इनका भी जवाब दूंगी बिना थप्पड़। थप्पड़? तू थप्पड़ की बात करे है? मैं तेरे जी ने काट दूंगी। बिना थप्पड़ के जवाब देगी। और लुगाई ने समझ में ना आंती इसके, के ओढ़ना है, के पहरना है, के खाना है, के पीना है। उत्पात मचा रख्या है। मैं कह रहा, कोई बात ना, हलीमी तै काम ले ले, हलीमी तै काम ले ले, पर ना, या सिर पे चढ़ गई। तारा पछीनी, घर का चिड़ियाघर बना रख्या है। ले गिरी नन्हे नन्हे लतड़्यां ने पहर कै हांडी जागी ना, न्यू शर्म ना, सिर पे पल्ला भी होना चाहिए, हैं? इस घर में बड्डे बूढ़े भी सैं, इज्जत आबरू भी सै, पर ना, के बेरा किसा खाना है। अर इसने आरजू ने भी कत्ती जमा डबो दिए। मन्ने न्यू थोड़ी ना कही थी, तू न्यू बहू लेगी। एक एक चीज समझ। फोन आ गया है किसका? सुनीता। हेलो। हेलो माँ, राम राम। हाँ, राम राम बेटी, ठीक सै ना तू? मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं भी ठीक सूं, पर न्यू कुकर बोल है मरी मरी? और क्यूकर बोलूं माँ, तन्ने इन तै सारी बात ना खोली के? जिस दिन तै इस घर में बड़ी, उस दिन का मेरा जीना हराम कर रख्या इनने। क्यों है बेटी, ऐसा क्या हो गया? इसा हुआ के था माँ, तन्ने कोनी बेरा के कि मैं किसे कपड़े पहरूं? मन्ने तो बेरा है। तो फिर? तो बेटी, सासरे में पैंट बुशर्ट थोड़ी पहरया करे, तू समझदार सै। तो माँ, मेरे पर कोनी बांधी जाती साड़ी, ना सूट पहरे जाते। तो तेरी सासू ने अच्छा भला बेरा है। तेरी सासू ने कहा कि सूट सिमा ले बेटी। तो सूट पहर लूंगी, फिर के हो जाएगा माँ? इनने भी तो समझना चाहिए ना कि म्हारी बहू पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी तो सै बेटी, फिर छोटी मोटी घर में हो जाया करे, एक आधी बात उठ्या भी कर, न्यू थोड़ी इसी तो तेरी सासू खोटी कोनी। माँ, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है, और मैं कुछ ना कहती, सारी बात सुणन लाग रही हूँ इनकी। अरे एक आधी बात इसी होया करे जो ना सुणन की होया करे, बिना वजह कलेश होया करे, नहीं वो कलेश है इस घर में। क्यों? मन्ने तो न्यू कह दिया था, अगर मेरी बेटी पढ़े है, अपना कोर्स पूरा करेगी और नौकरी करेगी, फिर क्यां की कमी रहेगी? कपड़े की कहवै है कि तू ये कपड़े क्यों पहरन लाग रही है? तो बेटी, सासरे में अगल्यां के हिसाब तै रहना पड़या करे, पीर में तो बेटी कुकरे रहो चाहे। तो यही बात तो माँ तन्ने वो समझाऊं थी ना उस दिन। और तू तो न्यू कहवै थी कि तेरी सासू मान गई, किम्मे पहर ओढ़ो, हमने कोई दिक्कत कोन्या। तो बेटी, कुकरे रहो। सुन मेरी बात, घर में छोटी मोटी बात हो जा तो उनने दिल पे ना लिया कर। अर सासरे घर पीर का यो ही फर्क हो है बेटी। अक सासरे देख, बेटी सासरे जावे जी, पीर आले देवी देवते सारे छोड़ के जावे ना, उन आले धोकने पड़े हैं, तो उनका हिसाब तै लत्ता पहरना पड़ेगा। रही पढ़ाई की बात, तन्ने नौकरी ड्यूटी पे जान तै छोड़ दे हो, कोई रोकदा हो पढ़न तै, कोई काम करन तै रोकदा हो? जब माँ ओढ़ण पहरण पे ही बात आ रही है, तो कल नै पढ़ाई पर भी बात आ जाएगी। ना बेटी, इसी कोई बात कोनी नी, मन्नै पूरा भरोसा सै तेरे सासराल्यां पे। अर तू चिंता ना करे, मैं बात करूंगी तेरी सासू तै। मन्नै ना बेरा माँ, बात कर ले, नहीं तो मैं सब कुछ छोड़ छाड़ के आ जाऊंगी। मन्नै जरूरत ना है इस परिवार की। बेटी, ओड़ त्योहार ना करया करे, तड़कै लोग के कहेंगे मन्नै, अक बिना बाप की बेटी थी, हर ढंग के घर में कोनी ब्याही, छाती पे बिठा ली, इसनै कद काढेगी? बेटी घर नै कोनी, गाम नै भारी हो जाया करे, अर घी में धी में बांस आण लाग जा तावली ए। तो मेरी गलती तो बता दो माँ, एक कपड़ा नहीं ले के 24 घंटे नू। तो मन्नै कह दिया ना, कोई बात नहीं, किमे तू बदल अर किमे मैं तेरी सासू तै बात करूंगी। छोटी मोटी बातां नै न्यू कोनी अक सारी हाण दिल पे लेके बैठ जा। अर रोया ना कर, तू तो मजबूत सै, फिर इसा क्यूकर बोल हो गया तेरा? बस ठीक है माँ, धर दे फोन, समझ गई मैं। चिंता ना कर बेटी। करना चाहे कि तेरी सासू जो कहे नी, वो ए कर तू। बेटी, हमने भी म्हारी सासुआं का कह्या करया है, तो तन्नै भी तेरी सासू का कहना करना पड़ेगा। बटेऊ में ऐब हो, चोरी करदा हो, डाके मारदा हो, दारू पींदा हो, तेरे पे हाथ ठांदा हो, जब तो मैं कहंदी अच्छी लागूं। तो मेरी भी तो यही बात है ना माँ, मैं गलत रास्ते चालती हूँ, घर तै बाहर बगाती हूँ, फिर लागे नी मैं अपना काम करूँ ना सीधी, पढ़ाई तै मतलब राखूँ, सारा घर का काम करण लाग रही जब। ए बेटी, बद तै बदनाम बुरा हो सै, अर लोग आंगली ठांदे होंगे, अक इनकै बहू या पैंट बुशर्ट पहर के जावै, सिर पर लत्ता ना रखै, जा तो कह दियो तेरी सासू नै, और इसी कोनी, मैं बात करूंगी, ठीक सै? ठीक सै। हेलो, हेलो, हेलो। काट गी छोरी, मरोड़ में भर गई। बेरा कोनी। मेरी ए गलती सै, मन्नै वा शुरू तै पैंट बुशर्ट पहराए है ना, तो उसनै आदत पड़ गई। अर जे मैं न्यू कह दूँ ना, बेटी तू स्याणी होगी, इब तू तेरे ढंग के लत्ते पहरया कर, तो सासरा में ओड़ कहाणी ना बणाए। चलो, करूंगी बात उसकी सासू तै, देखां के बात सै। माँ भी न्यू कहवै कि तू तेरी सासू की बात मान ले। इसतै अच्छा तो मैं इसी जिंदगी तै तो मर जाना तो ठीक रहा। पागल हो रही है, किसी बात करण लाग रही है। मरण की बात करया करे के, सुथरा घर बस रहा है, ब्याह हो रहा है, सारी चीज, फिर ये बात अपणा मुंह तै क्यों काढै है? कौन सा घर बस रहा है बेबे? एक बात बता, जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, उस दिन की मेरे जी नै झाड़ हो रहे हैं। और खासकर माँ कै के दिक्कत हो रही है, सिर्फ मैं ये कपड़े पहरूं इसकी वजह से। फिर भी सुनीता, चीज आराम तै प्यार तै हैंडल हो सकै है। मैंने प्यार तै समझा लिया, तेरा देवर भी समझा लिया, और माँ तै भी बात कर ली, पर कोना मानती। दूसरी बात या है कि माँ नै इन कपड़ां तै दिक्कत हो रही ना, मैं ये कपड़े पहनने छोड़ दूंगी, मैं सूट साड़ी पहन लूंगी, और फिर भी माँ मेरे तै सुनावैगी फिर। सुनीता, बात सूट साड़ी की कोनी होंदी, बात जबान की होवै है। तू ये कपड़े पहर के माँ तै प्यार तै बात कर ले, वो बिल्कुल नॉर्मल हो जाएगी। तू मन्नै देख, मैं भी तो सूट साड़ी सारी चीज पहरूं ना। बेबे, तन्नै के लागै है कि मन्नै प्यार तै बात ना करी है? मैं तो छो में बोलती भी कोन्या, स्यामी भी ना जवाब दिए है, अक मन्नै स्यामी जवाब ही दिए है, अपणा आप पे माँ सर पर चढ़ी रहवै है। बात इतनी सी सुनीता, देख, ठीक है, तू पढ़ी लिखी है, एजुकेटेड है, पढ़ना अच्छी बात हो है, लेकिन बहुत सी लुगाई इसी हैं कि अपणा दायरा में रह के पढ़ाई करै हैं, सरकारी नौकरी करै हैं, लेकिन वे बहू भी बन के रहै हैं, माँ बन के भी रहवै हैं। एकला नू तो कोनी ना कि बस अपणा प्रोफेशन पर ध्यान दिया जावै। बेबे, तन्नै तो बेरा ना कि मैं शुरू तै यही कपड़े पहरूं हूँ। नू तो आप कोनी न्यारे न्यारे गाम की हाँ, के गाम की हाँ, लेकिन तो बचपन तै जाणै है ना। टाइम के साथ अपणा आप नै चेंज करणा पड़ै है। मैं मानूं, मैं ताई तै तन्नै या बात कह के ल्याई थी कि मैं उसनै तकलीफ ना होण दूँ, वा काम करेगी। काम कर, साड़ी पहर के कर ले, सूट पहर के कर ले। इब तन्नै बेरा तू घर तै बाहर लिकड़ै ना, जब 70 आदमी देखै हैं, 70 के 70 या बात कहै हैं, फलाणा का बेटा की बहू है, शर्म ना आया नै। वे नू कोन देखे तेरा तन ढक रहा है, वे नू देखेंगे तेरा सिर उघाड़ा है, समझी? चल ठीक है, या बात कहवै है तो मैं साड़ी बांध लूंगी, और फिर भी माँ नै दिक्कत होई फिर? फिर मैं देख लूंगी, ठीक सै? आजा। के बात होगी? बात तो किम्मे ना, एक बात तो सै, साड़ी में सही लागै तू, अर लागै तो सूट में भी थी, पर तन्नै जो आज साड़ी पहरी है, एक बात तो है, तू मेरी खातर कितनी बदली है। पहले सूट पहरया, फिर साड़ी। चलो, आपने मान ली कि मैं थारे खातर बदल गई, थारे खातर भी बदल गई और अपणा परिवार खातर भी। चलो, मैं तो बदल गई, पर इस माँ नै कौन बदलेगा? या बदलेगी ना, जब घर बसेगा, न्यू कोना बसेगा। माँ का के हो रहा? अरे माँ का के बदलना लागै था? माँ तो अपनी जगह ठीक ए सै। के कोई बात हो रही है के? सूट पहरया, उस दिन भी माँ ने सुनाई मेरे तै, अब यो के सूट पहर रही है, यो नीचा सिल रहा है, यो ऊंचा सिल रहा है। फिर जिसा उसने सिल के दे दिया, मन्ने के बेरा किसे सूट सिलवाने हैं। आज ये साड़ी पहर ली, इसने भी देख लियो, किमे न किमे कहवेगी। अगर आज भी कुछ बोली ना माँ, तो इसका मतलब पहनावा तै दिक्कत है ना माँ ने, माँ ने दिक्कत है मेरी पढ़ाई तै, कि मैं बाहर जाऊँ बस, और कोई दिक्कत नहीं। पढ़ाई तै? बावली हो रही है के तू? तेरी पढ़ाई तै दिक्कत तो किसे ने नहीं होनी चाहिए, क्योंकि मैं तेरी गेली हूँ, तू पढ़। अरे मैं तो अड़े रह गया, पढ़्या लिख्या तो भी अड़े, पर तू पढ़, अर जो तू चाहवै है वो बण। पर एक माँ आला तो मैटर गलत है। बात सुन, अगर तू मेरी खातर बदली है ना, अर तन्ने मेरी खातर घणा करया है, सूट पहरया जिब भी मेरी खातर ठीक ए थी, अर साड़ी पहर ली और भी बढ़िया है। अगर आप मेरे गैल हो तो फिर तो मैं वही कहा करें, देश गैल लड़ जाऊँ, फिर तो मन्ने टेंशन कोना, माँ ने भी कहने दो कुछ कहे। तन्ने किसे तै लड़न की जरूरत कोनी, मैं सूं तेरे गेली। अर बात रही माँ की, जो तू समझी है ना, तो माँ भी समझेगी, माँ ने मैं आप समझा दूंगा। चल ठीक है, इन बातां छोड़ो। अब न्यू को माँ ते कुछ ज्यादा मत कहियो, न्यू कह देगी बहू ने भड़का दिया। ज्यादा कहण का कोनी, बात बातां में समझाया कर आदमी ने, ज्यादा कहे किमे कोनी, सर के ऊपर तो जाया करे बात। ठीक सै, तू कर ले तैयारी जाण की। देख, सारी रोड़ियां खरा माटी कर राखी सै, किस तरह खिंडा खिंडा गेर दी। छोरयां पै कट्ठी करवाणी पड़ेंगी, मेरे तै तो कट्ठी भी ना होई भी है। देखिए, कड़ ताईं जा रही सै। अरे, नू कोनी अक ठावां नै जी, छेती छेती समर दे। फिर ना, मैं इनको सूं, बे हैं, के बात के आऊं सै, इन्हें किमे कोनी ज्ञान। चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम चौधरी। के बात, न्यू क्यूकर बैठे हो, घर तै बाहर काढ दिए के? ना, ना, बस बैठा था, यो थोड़ा वो डांगरां करवावां थे, डारा सा, अच्छा, उसका फर्श बनवावां थे। ये मिस्त्रियां ने मजदूरी से, सारा देखियो कड़ ताईं खिंडा राखी सै, उनने के पीसे लागे सै। फिर थम कद काम आओगे, लेके कसी लाग जाओ, कर दो कट्ठी इसने। थारे भी चौधरण मजाक करण की आदत जा कोनी। मेरे तै किसी कट्ठे हो थे, इब छोरयां ने कह के कट्ठी करूंगा। चलो इस बात ने छोड़ो, ताम ही एकदम चाणचक किस तरह, कोई फोन नहीं, कोई बेरा नहीं। फोन तो करया था जी सुनीता धोरे। अच्छा। और वा माड़ा माड़ा मन कर थी, रोणी आ रही थी। न्यू बोली मन्ने रोले राले करे मेरी सासू, तो मखा चाल के बात करांगे। इब रोज की रोज फोन भी ना करया जावे जी। तमने क्यां खातर तकलीफ करी जी आण की? फोन पे बात कर लियो यार, बता दे यार। अर देख नू है, छोटी मोटी घरां में होंदी ही रहे बात तो। छोटी मोटी बात तो होंदी ही रहे जी, पर वा तो घणी दुखी पा रही थी। मैं तो ऊं भी तावली ही फोन ना करया करूं। विधवा लुगाई सूं, जे रोज फोन करूंगी तो अड़ोसी पड़ोसी न्यू कह देंगे, अक रोज फोन मिलाए रखे सै, या ही कोनी बसण दे छोरी का घर तो। बात तो थारी सै ठीक जी, फिर भी नू है ना, बालक का हफ्ता दो हफ्ता में बूझ ले, आपकी राजी खुशी बता दे, उसकी बूझ ले, तो देख ठीक रह सै। मन्ने न्यू बताओ, थम के दो प्यारी रखोगे? कोई न्यू कोनी कुहा के राजी, अक हमें दुखी करां सां। होगी, होगी किमे कहा सुनी छोटी ना जी, मोटी। हम तो नू है, हमारी बेटी बना के ले आए सां, बहू कोनी मानदे हम तो। वा बात तो ठीक सै जी, पर के रोला मच रहा? के रोला कर दिया इब, बेरा कोनी। जी, थारा घर का, हमें देख लो जाके। बेरा ना की। जोर जोर तै बोलदी सुना है। की हो रहा सै इनका? ये तो सुनीता के लिए लड़ा है। हाँ। देख लो। पर की हो गया इनका? कोनी मानना के? हैं? क्यां तै बैग ठा के तू बाहर ना चल रहा है? तो माँ, आज तो मैंने साड़ी भी पहन ली। हाँ तो साड़ी पहन ली तो क्या हो गया? पहनावा बदल दिया तो बाहर जान दूंगी के? तो ये बाहर जान ते भी दिक्कत होगी क्या आपने? दिक्कत मन्ने बाहर जान तै है, बाहर कोनी जाना। मेरे घर की बहू घर के भीतर काम करेंगी, समझ गई? के फंड मचा रख्या बाणी से, ठावा है बैग अर बाहर भाज ले है, ठावा है बैग अर बाहर भाज ले है, क्यां तै इन्हें के ना मिलता? के कमावेगी? मेरे छोरे कोनी कमाते के? माँ, सबकी अपनी जिंदगी हो भैया, इस घर की बहू तो इसका मतलब यो कैद, कैद कर दी फिर मन्ने। कैद तो हो रही है माँ। बेबे, बात सुन, या बात तू क्यों कहवै है? माँ, या बात पहले मेरी बात सुनो। थम नू चाहो थी देवर का ब्याह हो जा, ब्याह हो गया। नू चाहो थी बहू आ जा, बहू आ गई। इब माँ वो शुरू तै जींस टॉप पहरा करती, थम नू राकेश के छुड़वा दी तो वा साड़ी पा गई। इब थारे उसके बाहर जाण ते भी दिक्कत है के? सासरा है माँ, पिंजरा कोनी जो तुम इसने कैद कर लो। मेरी बात सुन, या तो तू ज्यां तै हमरा ले है, अक इसने तू ले रही है। जब बराबर में दुरानी होती ना, तो तू तिलमिलावे है, अक मैं बाहर क्यों ना जानती, मैं घर में काम क्यों करूं, मैं भी बाहर जाऊंगी। इब के बिजली पड़ गई? तो मैं ना करती ना। क्यों? मन्ने बेरा, क्या ना करती? मैं करूं। नहीं, चाहण का ना चाहण का के मतलब हो है? क्यों नाजायज तंग करण लाग रहे हो मन्नै? मैं इतना कहूं, तू जो जिस तरियां करे, उसने करण क्यों ना देते आप? क्यों करण दूं? इतना मैं जीऊंगी ना, इतना कुछ ना करण दूं। इस घर में रहो, काम करो, रोटी खाओ, पाणी पियो और सो। और बात सुन, क्या चीज की जरूरत हो ना तन्नै, मेरे तै मांग, ना ल्या के दूं ना, फिर काले चोर कै जा, मन्नै कोई आंट कोनी। पर है, ए, मैं बात करूं बेबे, मैं बतलाण लाग रही हूँ। कोनी आंदा तो आज माँ। ना आता तो ना सही, स्वाद लेणा पड़ेगा। बात जागी माँ, ठीक है। खंदा, खंदा जा, याए बात सै तै, भीतर मर ले। माँ। सुनीता, आज मैं तन्नै नू कोनी कहूँ कि तू रुक जा, तू माँ की बातां का बुरा मान, मत मान, तेरा जो जी करे वो कर, तेरी जिंदगी बेबे। तन्नै बहू बणा के ल्याई थी, या बात भी कह के आई थी कि तेरी सारी खुशियां का ध्यान रखा जागा, तेरी सारी जिद पूरी करी जाएंगी। माँ ना करण देती तो मैं कुछ ना कर सकती, बाकी तेरी जिंदगी है, तू अपने हिसाब से जीवेगी। जीजी, अक माँ सुधर जाएगी, तू सूट साड़ी पहर ले। और आज तो मैं साड़ी पहर रही हूँ, आज भी इस लुगाई ने दिक्कत हो रही है। मन्नै कह दी ना तेरे तै, तेरी अपनी जिंदगी है, तू जो करणा चाहो कर सकै, मैं आडी कोनी हूँ। तन्नै नौकरी करनी तू नौकरी कर, तन्नै पढ़ना तू पढ़, तन्नै बाहर जाणा तू जा, क्योंकि तेरे ऊपर कोई आंगली ठाणिया कोनी। माणस खाणिया नै गदर मचा रख्या है। के रोला कर दिया, क्यों बड़न दिया हो है? देख चौधरण आ रही। राम राम चौधरी। राम राम जी। अरे के के आओ थी चौधरी साहब? यो ही रोला सै घर में, मेरी छोरी गेले धूण मार के आई होगी, मुंह बताण लाग रहा। जब सारी बातां का तन्नै बेरा ए है चौधरण, तो मेरे मुंह तै क्यों कुहावै है, हैं? जब तेरी छोरी नै मैं बाहर भेज कर राजी नहीं, तो वा क्यों जा है? एक बात बताओ जी आप, पहले आप न्यू कहो थे, छोरी न्यू कह थी, बोले, पैंट बुशर्ट ना पहरण दे, तो मन्नै न्यू कह दिया, बेबे सूट पहर ले, ज्यूकर तेरी सासू चाहवै, न्यू रह। तो ईब क्यां का रोला सै? इब यो रोला है, अक मैं जाण तै बाहर नाटूं हूँ, अर वा जा सै जबरदस्ती तै, के बात अंडेरू बणा राखी है के? दो अक्षर सीखे हैं, तो अपने पैरां पर खड़ी होई है, तो थारे घर में दो आने आंदे होंगे। तो चौधरण, सबके घरां के न्यारे न्यारे रूल हो हैं। मेरे घर में तो छोरियां नै अर बहुआं नै बाहर कोनी काढ्या करते। हाँ, पढ़ा दी, कोई बात कोनी। अगर छोरी मेरी होती तो वा भी पढ़ती। थारे हिसाब तै लत्ते ना पहर दी के वा, मैं न्यू पूछूं। हिसाब नै छोड़ो, हिसाब तै तो बेरा ना वा के के कोन्या करती, हिसाब नै तो एकड़ पास्से धरो। ईब जो बात सै फिलहाल की बात करो, अक मैं बाहर जाण तै नाटूं हूँ, वा क्यों जा है? बाहर जावे है तो किमे खोट करके आओ के? मतलब ऐल फैल चाल दी हो घर का, बाहर गेर दी हो, थारे सामने वाहे कर दी। काम नहीं कर दी हो घर का, करके नहीं जान दी हो। ये कोई सवाल जवाब कोनी होते। तो? जब मैं नाटूं हूँ तो वा क्यों जा है, इस बात का जवाब दे। वा के करके आवा है, के ना करके आंती, मन्नै इस बात का कोई मतलब कोन्या। यानी मेरी बात तो तू डट जा। अरे या बात सै ना, तू आराम तै भी समझा सकै सै, लड़ना कोई जरूरी कोनी होंदा। मैं आराम तै बोलण लाग रही हूँ। और जितने प्यार तै बालक नै समझाओगी ना, उसका समझ में तावली आ जा सै, और लड़के समझाओगी तो कद्दे ना समझ में आवे। चौधरण, इसी तो मेरी बेटी तै मन्नै शिक्षा ना दी। अक थारे घर का कोई इसा ओछा काम करे, अर जिसतै थारी नीची नाड़ हो। एक बात बताऊं, जो शिक्षा ए बढ़िया दी होती ना, तो मन्नै सारा दिन थूक ना बिलोणा पड़े। अरे वा दूसरी भी तो है, वा भी तो उसकी रिश्तेदारी में लागती होगी। के कहण लाग रहे हो यो? ठीक कहण लाग रही हूँ, जो तम समझो ना, मैं वाए बात कहणा चाहूँ हूँ, पर आप समझ कर नासमझ बणना चाहो। पूरे गाम में मेरी छोरी पढ़ाई में आगे आया कर दी अर भलाई में भी आगे आया कर दी। तो ईब क्यां तै पाछै रह है वा, ईब ले लेगी वा भलाई। सासरे में के खुट्टे गड़ रहे हैं, ईब क्यां तै ना लेंती वा भलाई? जब मैं नाटूं हूँ तो क्यों जा है वा? चौधरण, देखो, थारा दिमाग हो रहा है गरम, मैं एक बार छोरी तै बात कर लूंगा। वा तेरी छोरी रही। उसका कसूर होगा ना तो थारा आगे ही घेटी में गूठा दे जाएंगे, फिर तो ठीक सै। ना, ये काम तो करे ना तो अपने घरां ले जाइए, उड़े दे दे लिए गूठा, म्हारे सिर ना करवाइए। बाकी तेरे पर समझाई जानती हो ना, तो उसतै एक बात कह दे, इनको तन्नै नहाण खाण नै मिल रहा है ना, बात खत्म। मैं इसी नौबत ना आण दूं, अक मन्नै वा छोरी मेरे घरां ले जाणी पड़े। न्यू कहा करे, समझाई जागी ना, जितना हाथां तै सुलझे, इतना दांत नहीं लाणे चाहिए। तम चिंता ना करो, इसा काम ना करूं मैं, अक थारी म्हारी आंख ना मिले। एक मैं बात कर ल्यूं छोरी तै। हाँ, जाओ मिल ल्यो जी, भीतर सै बतला ल्यो। बिना तली का लोटा ना बण्या कर तू। कदे न्यून गुरड़ जा, कदे न्यून गुरड़ जा, तेरा किमे पाछ सराणा सै कोन्या? सुनीता, ए सुनीता, ये क्यों सूनी हुई बैठी है? यो क्या करवा रख्या घर में बेटी? माँ, मन्नै के करवा दिया इब? मेरी तो कोई गलती भी कोन्या। इब तो जो ये कहण लाग रहे हैं, मैं न्यू ही चालण लाग रही हूँ। और कितनी झुकूं माँ? कोई माँ अपनी बेटी ने या शिक्षा ना देवे अक घर में जिरेबाजी हो। इसा के खोट कर दिया बेटी के सिर पे? राम राम। दो घरां की इज्जत हो सै, पीर में अपणा माँ बाप का नाम ऊंचा करे अर सासरा में अपणा घर ने बांध के रखे। तन्ने तो जमा खिंड मिंड कर दिया। इसा के कसूर करया है? मन्ने ना बेरा माँ, मन्ने के कसूर कर दिया। बेटा, थम बता दो, या पैंट पांट पहरे करदी तो या धोती बांध रही सै, कसूर के सै? कसूर तो सारा है मेरी माँ का। शर्माण की जरूरत कोनी, जब मेरी बेटी का कसूर है ना, तो मन्ने बता दे दूं खुल के ना, मैं उरे धमका जाऊंगी थारा आगे। कसूर है सारा सोच का, उनकी सोच इसी है कि कोई बंदा के कोई अपणा घर तै बहू बेटी नौकरी नहीं लग जाए, ये बस बहू बणाई है घर में काम करण की, अर काम में आड़े घर ना ही मर जाओ। तो मैं तो या कहूँ, अर कहूँ नहीं, मैं इसके गेली हूँ, अर मैं या चाहूँ कि या आगे बढ़े, अर नौकरी लगे। अर मेरी माँ की जो सोच है ना, और वा नू चाहवे है, इस दहलीज के भीतर ही रह, बाहर ना नहीं निकले। तो बेटा, मेरी बेटी बाहर न जावे है, कोई शिकायत आई के तमने? मैं कहण लग रहा माँ। मन्ने पढ़ाई। कसूर कोनी, ना इसकी गलती, इसकी सिर्फ एक गलती है, या मेरे गेली ब्याही आ गई इसी सोच के घर में। इसी बात क्यों करो तम? मन्ने या पढ़ाई लिखाई है, अपणे पैरां पर खड़ी होण ने पढ़ाई है, अर इसे मेरे संस्कार कोनी अक या कमी करे, पर इस गलती ने तो बेटा सुधारनी पड़ेगी। तेरी माँ ने समझाओ तुम, अक आजकल दुनिया नौकरी करे है, लुगाई के नौकरी कोनी करदी, लुगाई तो जहाज ताईं चलावे है। अर माँ, एक बात बता, घर ने बिठा के के करवाओगी? कोई काम है? बेटी, डांगर बंध रहे, ले डांगरां का काम कर ले। घर का काम छोड़ के जाएगी तू? ना माँ, सारा काम कर ल्यूं, और बचा है वो काम आरजू जीजी कर ले, उसने तो कोई शिकायत कोनी है। आके भी करे है, तो जाण तै पहले भी करे है। मैं मेरी माँ की तरफ, मैं माफी मांगू। किसी बावली बात करण लग रहे थम, क्यों हाथ जोड़न लग रहे? थारी के गलती है? जब या बात है ना, तो इस गलती ने मैं सुधारूंगी। थमने थारी माँ तै किमे कहने की जरूरत कोनी, और ना हम माफी मांगने की जरूरत। एक काम करो, आरजू ने बुलाओ, और तम एक बार मेरे कहने तै जुकर मैं कहूँ ना, न्यू मान ल्यो, के तो तेरी माँ सुधर गई, थारा घर बस्या बसा रह गया। अरे चौधरण आगे तो डट जा रे, जिद भी टाडण लाग रही थी, ये बेरा कोनी आपकी बेटी ने के सिखाओगी, के कहेगी। चौधरण, बतला ली मैं अपनी बेटी तै। समझा दी? हाँ, समझा दी। चलो जी, बढ़िया सै जी। देखो, नू कहा करे, माँ तो बेटी ने समझा करे और उसका घर बसा करे, तमने यो बहुत बढ़िया काम करया। ये मेरी बात सुन ल्यो तम, या तो समझा दी, इब तमने समझना पड़ेगा। जो करणा है सोच समझ के करियो। आज एक बात हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरे पाछे ना तो धणी अर ना मेरा छोरा, या एक बेटी है। मन्ने पढ़ाई है, लिखाई है, दहेज में मन्ने कुछ नहीं दिया थारे तई, इस तई शिक्षा दी है। मेरे धोरै वाए थी, अर आज मैं अपनी बेटी ने लेके जाऊँ हूँ। हाँ? इब न्यू बताओ, तलाक के कागज तम तैयार करवाओगे या मैं करवाऊँ? के कहण लाग रहे सो तम? जो तमने सुण्या है। समझाण के आई है। चौधरण, मेरी छोरी गाम में इसी भेड़ बकरी कोनी जो जेवड़ा घाल्या अर खूंटा के बांध दी। पढ़ाई लिखाई है, हमेशा बाहर रही है, हॉस्टल में भी रही है। इसी तो सै कोनी या अक किमे कमी कर देगी। अर कमी लागदी हो तो ले इब दे दूं घेटी में गूंठा, माड़ी वार लागेगी। कमी काढ़ के दिखा, अर नहीं तो कागज तैयार करके दिखाओ। दो ही बातां की कथा है मेरे धोरै, और फालतू कोनी। ना मेरे धोरै लड़ण नै हथियार, ना मेरा परिवार। ना जी, देखो, छोटी छोटी बातां ने है ना, इतनी नहीं बढ़ा करें। तलाक की कहो तो बालकां की जिंदगी खराब हो जाएगी। एक का नहीं, या भी मेरी छोरी है। कदे न्यू सोचो अक या और किते तै आई है, इसकी वजह तै या आ रही है। पहले या अर पाछे या। पायाड़ा हो रहा है चौधरण, के उसकी वजह तै या आ रही है। चौधरण। और सुन मेरी बात, इब तन्ने अपनी कह ली ना। हाँ, आप भी माँ बाप के कह्या करै है अपनी बेटी ने, अक बेटी सासरा जाइए, जुकर सासू ससुरे राखै न्यू रहिए। तेरी छोरी कै बेल कोनी घाल राखी। अगर तेरी छोरी ने बाहर जाण में भी न्यू लागै है ना कि मन्ने बाहर जाणा चाहिए, तो देख, इस घर में तो जागी नहीं। तेरा जी करता हो तू तलाक देवा ले, तेरा जी करता हो तू उस बड़ ले जा। के बोलण लाग रही सै? ठीक कह रही हूँ। हाँ, ठीक कह रही सै। घर ने बिगाड़ के छोड़ दे, सोचे ना। हम अपनी इज्जत ने चार दीवारी भीतर रखणा चाहवां, तो इसकी बेटी जिद क्यों कर रही है? और वा जिद इसकी माँ कर रही है। तू कर रही जिद, तू कोनी मानण लाग रही। तम लड़ो ना। ताई रुक जा माँ। चौधरण। क्या इज्जत है के? हैं? या इज्जत है के? कोई बात ना अपनी बहुआं की समधण आगे बेइज्जती और समधण की आपके धणी आगे बेइज्जती, या इज्जत है? चार दीवारी के भीतर इस इज्जत तै अच्छा तो मैं बाहर नै इज्जत उछल जा। कम तै कम लोगां नै ढंग सिर तो बेरा लाग जाएगा, बेरा इब भी लागेगा माँ, इब सूं सूं होके बात जागी, समझे? और एक बात बताऊं आपनै, आज ताईं मैं आपकी प्यारी बन के रही, क्यों? क्योंकि आपने मेरे तै न्यू कही के सो, तो मैं सोगी, उठण की कही तो मैं उठ ली, लेकिन मन्नै कदे ना मेरी या बात समझ में ना आई कि आपने मेरी कैद करी है माँ। बहू राखणा और कैद करण में बहुत अंतर हो है। कोई बात ना बेटी, इसके घर में बाहर जाण की इजाजत कोनी, पर मेरे घर में सै। अर मैं थारी माँ दोनों की सूं, एक की कोनी। बेटा, यो घर सै थारा, जे तन्नै रहणा हो घर जमाई, तो आज कह, अर नहीं तलाक के कागज दे दी। क्यां खातर तलाक लेणा है? एक तलाक तो तलाक कोनी लूं, मैं यो घर छोड़ सकूं हूँ, क्योंकि या ब्याही आई जिब कोनी कही माँ तन्नै, जिब्बे उल्टी भेजे अर जब उड़ै तै चाली थी जिब कोनी देखी तन्नै, अर पहले कही थी भाभी नै, घणी पढ़ी लिखी है अर तैयारी करे है लागण की, जिब तो तेरी आंख खुल रही थी कि ओहो, बहू आ हो भाई, पढ़ी लिखी आ है। बहू का मतलब यो कोनी होता माँ कि कासण मांजण आली और लत्ते धोण आली लुगाई आगी घर में। चौधरण। बहू का मतलब हो उस घर नै संवारण आली, समझे? वो जमाना था जब हम 50-50 मीटर के दामण पहर के, ओले काढ के, 5-5 किलो टूम पहर के अर धणियां पे पीटे जांदी, सासुआं आगे काम करे जांदी। आजकाल के जमाना में छोरी पढ़ी लिखी सै अर उन्नै आजादी पसंद सै। हम पढ़ावां लिखावां सां टाबरां नै, तो उन्नै भीतर रोक के ना राख्या करै। समझो मेरी बात नै, मेरी बात बुरी हो तो मन्नै उल्टी दे दो, मैं थारी बातां का बुरा ना मानूं। देख चौधरण, 100 बातां की एक बात सै, घणा भोंकण तै अर घणा थूक मिलाण तै कोई फायदा कोनी। ना जी। ठीक सै, मन्नै मेरे घर में जो रूल रेगुलेशन बना रखे है ना, मैं तो चालूंगी उनके हिसाब तै। तन्नै तेरी बेटी ले जाणी है तो शौक तै ले जा, छोरे नै भी ले जा, वो दूसरा आ जाएगा उसनै भी ले जा। मतलब? तन्नै जुकर करवाणा है ना, वो तू अपणे घर में करवा, मेरे घर में रहेगी ना तो मेरे हिसाब तै रहेगी। हाँ, मानो कोनी। कड़ै तू माथा मारण लाग रही है, मनबू चाल। चल। अरे बेटा। के कहण लाग रही सै, सोच समझा करै किमी। ठीक सै बाबू। चौधरण, बेटा। मेरा इस घर में यो आखिरी दिन था। बेटा रुक जा, सुण। अरे, सत्यानाश कर दिया ना नाश, हैं? खड़ी हो। मेरा क्यों मार? कर दिया घर का बारह बाट। बेटा भी गए, बहू भी गए, अरे फिर रह के गया घर में? बेटा भी गया अर दोनों बहू भी गई, के रह गया? मैं तो बेटी बणा के ल्याया था, मन्नै के बेरा था अक बेटा भी खोणा पड़ जागा। तन्नै इसे काम करे सै बेहूदी, इब रोई जा अपणे कर्मां नै आड़ै, भींत टक्कर मार ले, हैं? अर सौ बै समझाई तन्नै, अक मान जा, मान जा, फिर ना मानी नहीं लुगाई। हद तार दी, इब शांति पड़ जाएगी, तेरा कालजा नै ठंडक, इब आराम तै रह लिए उरै, अर जो तेरे कानून सै ना, वो चलेंगे इस घर में, चला लिए, किस पर चलाओगी कानून? सही कहा, गलत तो मैं ही थी, मन्नै जोश जोश में होश खो दिए। तू लिया ना जा, न्यू कह दी मैं अपने दम पर रखूंगा, उसकी एक भी ना चालण दूं। चला जा। अच्छा, काढ तू अर ल्याऊं मैं, करे तू भरे मुंह मैं, हैं? किसी बात करण लाग रही सै। सुण ले स्याणी, जै ठीक तो रहेगी तो मैं अगला चाहिए हाथ पांव जोड़ के किम्मी करो, अर जै रहे तेरे यो व्यवहार, तो मैं तो एक लत्ते अर लाख तक कोन जा। ठीक सै, मैं अपणे व्यवहार नै बदल ल्यूंगी। अर मैं के, तम भी अपणे व्यवहार नै बदल लियो। जै इस तरियां की सिचुएशन घर में हो जा, तो मान लिया करो बहुआं की, क्योंकि पढ़ी लिखी बहू हमेशा ही न्यू चाहेगी अक भाई मैं दो पैसे का काम करूं, मेरे घर में थोड़ा सा सहारा लागे। हर इंसान एक जिसा नहीं होया करता। हम या गलत धारणा मन में राखां हां, हमारी बेटी है, बहू है, ये बाहर जावेंगी, बिगड़ ना जा, इसा कुछ ना होता। अच्छे संस्कार आली बेटी और चाहे बहू हो, वा घर तै भी, बारणे तै भी सारे का सेफ सै। तो भाई, जिसी मन्नै करी बहू गेल, इसी कोई ना करियो। और म्हारी जो या छोटी सी एक रचना है, या आपनै पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। आपके सारे की बहुत जरूरत है, शेयर दबादब कर दिया करो।